सतगुरु जी ने देवा दिया मन्नै जो कुछ खो राख्या था। बाळकपण में दया ले मन्नै सब दुख रो राख्या था। न्यू बोल्ये, कित फिरे भरमता, अरे क्यूँ जंग जो राख्या था। अर लख्मीचंद तू काट लिए तन्नै जैसा बो राख्या था। एक खेत बता दिया काटण खातिर, दे दी ज्ञान दराती। सतगुरु ज्ञान विचार बिना को बणता नहीं है। बिना तो कितने रुपये ल्याई, न्यू बोली के एटीएम पाड़ ल्याई, म्हारे थे जब ल्याई के चोरी करके ल्याई। के करेगी रुपयां का? न्यू बोली करण के तो भतेरे काम। पहला काम तो आप करिए जो आपका धर्म बनता है, जो आपका फर्ज बनता है। के करूं? आपने मेरे को बताया था कि आपने अपनी माँ का अंतिम संस्कार इन जंगलों में किया। न्यू बोल्या, बीना करया है। क्या उसकी अस्थियां गंगा जी प्रवाहित करी? हे महाराज, जब तक अस्थियां गंगा जी में प्रवाहित नहीं होती हैं तो आदमी की मुक्ति नहीं मानी जाती। ये गंगा मैया इस दुनिया में मोक्षदायिनी। वा गंगा का महत्व बताओ, लकड़हारे मुंह पाट रह्या क्यों? उसने न्यू बेरा ना गंगा बाजार का नाम सै, स्कूल का नाम सै, बिल्डिंग का नाम सै। न्यू बोल्या, डट जा रे, के बात, के हो सै गंगा? बीना हंसी, न्यू बोली, भोले माणस, गंगा का भी ना बेरा। न्यू बोल्या, इतना ही बेरा सै, जंगल तै लाकड़ी काटणी, लाला जी की रोटी खाणी। वो बीना बताती है, गंगा जी के सै, क्यूँ सै, इस धरती पर क्यूँ आई, कौण ल्याया, के कारण होया। ए जी ब्रह्म रूप भगवान जोत से ओ या निकली गंगे माई थी। इस मृत लोक में वा इंसानों की गति करण नै आई थी। ब्रह्म रूप भगवान जोत से निकली गंगे माई थी। मृत लोक में इंसानों की गति करण। ओ ब्रह्म रूप भगवान जोत से निकली गंगे माई थी। मृत लोक में इंसानों की गति करण आई थी। इंसानों की गति करण आई थी। ऐ सज्जनों, थोड़ा सा गौर फरमाइए, गंगा क्यों आई? अमेरिका में, इंग्लैंड में, जापान में, फ्रांस में, जर्मनी में गंगा ना है, आड़े है, क्यूकर आई है? ऐसा कहते हैं, सूर्य वंश में राजा सगड़ जिसके 60,000 पुत्र थे, ऐसा लेख कहता, जिसके 20-30 जवान छोरे हों, उससे का हांगा ना डटता था, वो एक गाम नै आगे हाँकण की सोच रहा है। जिसका लठां का माड़ा सा भी जोर है, वो गाम में कटिए काटे है। और जिसके 60,000 तो छोरे छोरे हों, आशीर्वाद स्वरूप तुम्बी के बीजों से हुए थे। 60,000 छोरे, उसने अश्वमेध यज्ञ करवा के तांबे के अक्षरों से चुनौती लिखवा दी, घोड़ा छोड़ दिया कि घोड़ा सारी पृथ्वी पर घूमेगा, जहां से घूमे या तो सगड़ की अधीनता स्वीकार हो या युद्ध स्वीकार हो। घोड़ा घूमता रहा, चुनौती जो भी पढ़े, बहुत भारी दस्ता था सगड़ का, सब दूर हटते चले गए। इंद्र भगवान की नजर पड़ी, इंद्र न्यू सोचे, भाई न्यू तो धरती पर सगड़ है, सगड़ रहेगा, कोई लठां के जोर में तो इसने हरा नहीं सकता। हाँ, कोई तपस्वी अपनी तपस्या के बल से इसको खत्म कर सकता। सूरज ढल्या, इंद्र ने घोड़ा पकड़्या, कपिल मुनि अपने भजन में बैठे हुए थे, उसने घोड़ा जाकर कपिल मुनि के बाहर बांध दिया। एक हफ्ता गुजर गया, जब घोड़ा नहीं आया तो छोरे बतलाए, न्यू बोल्या, रै मूछां ने पिनाए खड़े रहो, वो घोड़ा तो बांध लिया किसे ने, किसे ने आया ही नहीं। घोड़े की तलाश में 60,000 पुत्र फौज लेकर निकलते हैं। ऐ सज्जनों, जागीर जी 100 रुपये ते, बार बार धन्यवाद। सांगी खेड़वाली से। 60,000 पुत्र फौज के साथ निकले, जाके देख्या तपस्वी तपस्या में बैठ्या है, घोड़ा ऋषि के आश्रम के बाहर बंध रहा। देख के मजाक उड़ावैं, देखो रे, अरे मोड्या की हिम्मत, सगड़ का घोड़ा बांध रहा, और जाकर ऋषि की कमर में लात मार देते हैं। लात मारी अर वो भजन टूट गया। और गुस्से में बताते हैं, कपिल मुनि ने जिधर भी दृष्टि डाली, सारी फौज, सारा परिवार, सब के फूंक के भस्म कर दिया। 15 रोज हो गए, ना घोड़ा ना परिवार आया। सगड़ का पोता था अंशुमान, वो अपने परिवार की तलाश में निकलता। आके देख्या ऋषि आश्रम पे सब कुछ भस्म होया पड़्या, आंखों में पाणी आता। हे परमात्मा, एक ऋषि के श्राप से नष्ट हुए, इनकी आत्मा भटकेगी, इनकी आत्मा ने शांति नहीं मिलेगी। ए सज्जनो, वहां अंशुमान से गरुड़ की मुलाकात हुई। आज भी है रिवाज, माणस मरे फिर गरुड़ बचवावैं हैं। क्यों बचवावैं हैं गरुड़? क्योंकि गरुड़ ने मुक्ति का रास्ता बताया था। अंशुमान से गरुड़ न्यू बोल्या, रो मत, इनकी आत्मा भटकेगी नहीं, इनकी आत्मा को शांति मिलेगी, बशर्ते कि तन्नै एक उपाय करणा पड़ेगा। के करणा पड़े? कि इनकी अस्थियों को गंगा जी में बहा दे। अर गौर करियो, गंगा धरती पे नहीं थी। न्यू बोल्या, बा गंगा के हो सै? न्यू बोल्या, गंगा जी तो देवताओं की, देवलोक में बहने वाली देवताओं की नदी। न्यू बोल्या, इनके फूल ठा के देवलोक में ले जा। न्यू बोल्या, फूल देवलोक में ना जा। और बोल्या, गंगा धरती पै आवै, क्यूकर आवै? भजन करने से आवै। अपने पुरखों की आत्मा की शांति के लिए अपने सारे राजसी शौक छोड़ के, राजपाट छोड़ के लड़का अपने पुरखों की आत्मा की शांति के लिए गंगा माई की उपासना में बैठ जाता। पर कहे एक दिन इस गंगा नै ल्यावण खातिर बड़े बडेरे तप करगे। ये मातृशक्ति से अनुरोध है, आप बैठ जाइए, शांति से सत्संग सुनिए और बातचीत को थोड़ा विराम दें, यही आशा करते हैं। शांति से बैठिए। इस गंगा नै ल्यावण खातिर बड़े बडेरे तप करगे, ऋषि मुनि सन्यासी योगी जतन करते करते मरगे। 32,000 वर्ष तक पोते अंशुमान भी तप करगे। फिर अंशुमान के पैदा होए प्रतापी दलीप नाम, 35,000 वर्ष तक गंगा ल्याणे में जो करगे काम। फिर पोते भागीरथ को सौंप मरे इंतजाम। भागीरथ तो पांचवी पीढ़ी में आया, वो भी अपने परिवार की रिवाज निभाता है। राजपाट छोड़ दिया। 1000 साल जब तपस्या करते हुए हो गए, गंगा तो नहीं आई। फिर ब्रह्मा जी आए, क्यों बैठे हो? हे महाराज, गंगा के लिए। गंगा न्यू आवैगी, गंगा एक धारा भी छोड़ देगी, सारी सृष्टि जलमग्न हो जाएगी। कौन डाटेगा मृतलोक में उसनै? के राजपाट छोड़ दिया, करने लगे तप घोर। 1000 वर्ष तक तपे, चिंता ना थी मन में और, मृतलोक में ल्याऊं गंगा, लाया एडी चोटी जोर। फिर ब्रह्मा जी प्रसन्न होगे, मुंह मांग्या दिया वरदान, गंगा जी भी आ जाएगी, पर पहले करो शिव का मान। शिव के बिना इस धरती पे कोई डाटणिया ना बलवान। फिर शंकर भगवान की उपासना की जाती। शंकर बोले, आओ आओ, धरती ऊपर उतरो गंग। गंगा थी गुमान भरी, करने लगी सबको तंग। एक बार ऐसा लाग्या जणु शंकर नै भी बा ले जा संग। क्यों? क्योंकि जब मूसलधार बरसण लागी, शिव शंकर नै डाट्या गात, बिंदुसार हिमालय पर छोड़ देई धार सात, तीन धार पूरब कानी, तीन पश्चिम कानी जात। सात धाराएं थी, तीन पूरब की तरफ, तीन पश्चिम की तरफ। एक धारा वचनों में बंधी हुई, आगे आगे भागीरथ चालै था, पाछे पाछे गंगा की धार चल रही थी। और जब देवता न्यू कहते, गंगा तेरे को धरती पर जाना पड़ेगा, जब गंगा हाथ जोड़ै थी, हे महाराज, मैं चली तो जा, पर मेरे को डर लगता है। क्यों? क्योंकि इस धरती पे पापी लोग रहते हैं। के ला रहे हो? देखिए, वशिष्ठ जी कहते हैं, वशिष्ठ जी कहते हैं, भगवान रामचंद्र को जब शिक्षा दी थी, वशिष्ठ जी ने यही बताया था, जब आत्मा शरीर से निकलती तो वो अनेकों लोकों के ऊपर से तैरती रहती है, और जिसी या धरती है, इसी तो निरी धरती है। आज भी वैज्ञानिक कहते हैं, हम तो ब्रह्मांड की एक गैलेक्सी में रहते हैं, जिसको वैज्ञानिकों ने नाम दिया है मिल्की वे। एक गैलेक्सी में हम रहते हैं, यो म्हारा चांद सै, सूरज सै, यो ऐसे, और ब्रह्मांड में ऐसी करोड़ों गैलेक्सियां हैं। के बेरा कड़ै कड़ै जीवन सै, जिसनै अलग अलग लोक कह दे हैं, किसनै शिवपुरी कह दे हैं, किसनै ब्रह्मलोक कह दे हैं, किसनै माया लोक कह दे हैं, किसनै नाग लोक कह दे हैं, मृत लोक कह दे हैं। ये मृत लोक सै, उन लोकों में से एक लोक यो भी है। और देखे, क्लास में भी सेक्शन हो सै, A section, B section, C section, होशियार एक में, मीडियम से एक में, रद्दी बालक एक में। ये तो मृत लोक में तो लेख पढ़ोगे तो वे भेजे जां हैं जिनको श्राप मिलता है। ये एक से डेढ़ इकट्ठे करके आड़ै मृत लोक में हम सारे बगा राखे हैं, सारे एक से सां, हम आड़ै आ रहे हैं। म्हारै वे लोक बांटां नै, म्हारै यो आ रहा है। वशिष्ठ जी कहते हैं, अनेकों लोकों के ऊपर से आत्मा तैरती रहती है और कर्मों के अनुसार किसी ना किसी लोक में जन्म ले लेता। किते सतयुग भी चाल रहा है, किते त्रेता भी चाल रहा है, आड़ै यो भी चाल रहा है। म्हारे तै एडवांस भी कोई टेक्नोलॉजी होगी, इसमें कोई संदेह नहीं है। उस ईश्वर की, उस कुदरत को कोई परख नहीं सकता। और देखे, जो इतने बड़े ब्रह्मांड नै चला रहा है, इतनी बड़ी पावर है, एक होची लाल लत्ते पैर के न्यू कह दे, वो मंगल नै तो मेरा आवै सै, मैं साले के मुंह पर मारूंगा, चिप जाएगा भीत के। बुध नै नहीं आवै तेरै, मंगल नै आवै है। हर का भेद किसे नै ना पाया, झूठे पंडित काजी। ये झूठ बोल रहे हैं। अर क्यूं टोहो सो, राम नै अपणा काम कर लेण दो, तम अपणा कर ल्यो, उसका नाम भज ल्यो, किमे होगा, आप्पे हो ज्यागा। तृष्णा ए होगी तो राम क्यूकर मिलेगा, अर राम क्यूकर मिलेगा? देखिए, एक प्रेमी जब प्रेम करता तो प्रेमी की मनसा रहती है, उसको प्रत्युत्तर जरूर चाहिए अपने प्रेमी का। एक तरफा प्यार में तकलीफ होगी, आपका प्रेमी आपको प्रत्युत्तर नहीं देगा तो आपको तकलीफ होगी। प्यार तो कर रहे सां आड़ै अर चाहिए भगवान, थारे को घेसण्यां की नहीं दे। अरे कम तै कम उससे प्यार तो करो, सारा प्रेम उसको समर्पित तो करो, जब तो वो करे। प्यार तम तो आड़ै करे जाओ, वो थारे पर टूट पड़ै, ऐसा होगा ही नहीं। गंगा न्यू बोली, महाराज, मैं चली तो जां, मन्नै डर लागै सै। क्यों? न्यू बोली, उड़ै मृतलोक में तो पापी गेर राखे सारे। अर गंगा का देख, आज भी न्यू कहैं, गंगा नहाए तै पाप कटैं हैं, कुण सा गंडासा कट रह्या है, क्यां तै कटैं हैं? वो जल इस तरह का वो जल है, उसमें जिस प्रवृत्ति का आदमी स्नान करता है, उसके गुणों का समावेश उसमें कुछ ना कुछ मिलता है। गंगा न्यू बोली, पापी नहांगे, उनके गुणों का समावेश होगा, मैं मैली हो जांगी। ब्रह्मा जी न्यू बोल्या, मैली नहीं होगी। अरे पापी नहांगे तो वे भी तो नहांगे जो दिन रात पल पल हर सांस मेरा भजन करते हैं, वे भी तो नहांगे, उनके गुण भी तो मिलेंगे, बराबर आ जाएगी बात। इसीलिए गंगा स्नान का महत्व है। अरे भजन करने वाला योगी चाहे पहाड़ों में, कंदराओं में, गुफाओं में, बनों में कहीं भी होगा, पर स्नान के टाइम पर नहाण जरूर आ लेगा। तू मैली नहीं होगी, वे भी तो नहांगे, तेरा तप तेरा बराबर रह जाएगा, तेरा जो मान वो घटेगा नहीं। क्यूकर आई थी गंगा पहली कली में? ओ एक दिन गंगा हर्ष से बोली। एक दिन गंगा हर्ष से बोली। अपने मन में घबरा के, मृत लोक में बस पापी बंदे, ये भार चढ़ावें आ आके। फिर भगवान बोले गंगा जी से, सबका दुख मेटो जाके, तेरा भी भार उतारेंगे ये तो ऋषि महात्मा नहा नहा के। तेरा भी भार उतारेंगे ये तो ऋषि महात्मा नहा नहा के। भागीरथ की करणी से, भागीरथ की करणी से, या तो मोक्ष कुट मन्नै पाई थी। लोक में इंसानों की गति करणी। ओ रूप भगवान जो गंगे माई थी, लोक में इंसानों की गति करण में आई थी। इंसानों की गति करण में। देखिए, हमने म्हारा तो बेरा ए कोन्या गाणिया बढ़िया सां के नहीं सां। हाँ, पर या पक्की बात है कि आप लोग सुनने वाले बहुत बढ़िया हो, जितने भी आए हो। एक बार अपने नाम की ताली बजाओ, थारा जाडा भी उतरेगा। देखिए कितने प्रेम से सत्संग चल्या, किसी ने नाम बुलवाने की भी नहीं कही है। जिन्हें मान सम्मान करना हो भी दे सै, अपना चुपचाप चल्या जा सै। कितना बढ़िया माहौल है। के देख, रागनी तो होगी पूरी। जब रागनी शुरू करी थी, गंगा के सै, क्यों सै, कड़े तै आई, तो एक कली में पूरी होगी, कली तो तीन और बच गई। देखिए पंडित जी की कविता, दूसरी कली में जिक्र करया, इस दुनिया में सबसे बड़ी उपाधि है राजा की। अर राजा के खातिर भाजाए भाजा हांडै सै सब किमे। सै तो कर्मां का, वा पहले गाई थी, सब सौदे तकदीर के, म्हां ए फकीरी आली। इब ये देख ले, जिनका 31 सीट बाटा आ रही है, उनका धांस भी ना था, डंडा ही पूंछ अर बधाणी का राख्या में भी बाटा होता है। और जिसका 10 आ रही है, वो धुर बैठा है। 10 आला तो राज कर रहा है, 33 आला हांडै सिर मारता, 31-32 आला कुछ बाटा ना आया है। ये कर्म। सबसे बड़ी उपाधि राजा की, अर अनपढ़ माणस नै न्यू बता राखी सै, राजा क्यूकर बणेगा अर कौण बणेगा। दारू प्याए तै राजा ना बणता, घणियां नै प्या करी, रपिये बांटे तै भी ना बणता। इस इलेक्शन तै पहले किसे नै नाम सुण्या था खट्टर? झूठा ही भी किसे नै कह के देख्या हो तो खट्टर कोई आड़ै धरती पै सै। कदे क्लास का मेंटर भी ना बण्या, पर भाग पहला इलेक्शन लड़्या सीधा मुख्यमंत्री, मर गया गोडे घसा घसा, जय बोलणिया जो थे पार्टी के, पाछे ही रह गए। अर फेर बण गया, देख मूछां नै लाओ सर, फेर बण गया सै, दोबारा फेर बण गया, बता। कनफाड़ा बाबा जी, कनफाड़ा बाबा जी, भगमा बाणे आळा अर उत्तर प्रदेश का मुख्यमंत्री, पूंछ पाड़ लियो, बाबा हो के भी राज करणा लिख राख्या सै, कौण मेटेगा भाग नै? भाग नहीं मिटता। राजा बनने की विधि बताई है, राजा कौन बनेगा, किस विधि से बनेगा। जिसके दिल में दया का भाव हो, वो धर्म करे, जो धर्म करे, वो राजा बने, जो राजा बने, वो नीतियां तय करे, वो नीतियां तय करे, उस राजा को नरक मिले या मोक्ष मिले। दूसरे नंबर पे वो पैसा धेला, ये पैसा धेला, मैल हाथ का, पैसा धेला, मैल हाथ का। खर्च करण नै फक्त पिया, दया धर्म पुण्य दान करण नै यो हाथ ना चाहिए सख्त पिया। दया से धर्म, धर्म से राजा, राज से नीति तख्त पिया। चलो चलें श्री गंगा न्हाणे, यो लिकड़्या जा सै बखत पिया। ओ चलो चलें श्री गंगा न्हाणे, रे निकल्या जा सै वक्त पिया। वो इस ओडे मेरे दर्शन हो जा, इस ओडे मेरे दर्शन हो जा। कद गंगा जी ना न्हाई थी। चलो कहे इंसानों की गति करो। ओ भगवान जोड़ी से गंगे माई थी। ओ लोक में इंसानों की गति करने। तू है ए बहार भी तू, ओ मेरा प्यार भी तू है। ओ ये बहार भी, ओ तू ही नजरों में जाने तमन्ना। बहार हो, नजार हो, ओ, ओ, आ। जहाँ मेरी सासू भस्म हुई थी, जहाँ मेरी सासू भस्म हुई थी, वो पिया कौन सी धरणी है? फूल उठाओ चलो गंगा जी, हृदय यही सुमरणी है। दान पुण्य बिन पार हुआ ना, रस्ते में बैतरणी है। गंगे मैया इस दुनिया में वो जन्म पवित्र करणी है। ओ गंगे मैया इस दुनिया में मेरा जन्म पवित्र करणी है। मेरी सासू भी तीरथ के तुल्य, सासू भी तीरथ के तुल्य। या जिन तेरी मूरत जाई थी। मृत लोक में इंसानों की गति करने। ओ परम रूप भगवान जोत से निकली गंगे माई थी। मृत लोक में इंसानों की गति करने। ओ मृत लोक में इंसानों की गति करने। ओ, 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 आखिरी कली है। अर दुनिया जगाण खातर कति सूधे शब्द लगा राखे हैं के हर घर की कहाणी है। असल में तो वो जिक्र था ना, कोई दीवार हो, उसकी तरली ईंट आडी टिक जाएगी ना, सारी दीवार आडी हो जाएगी। समाज इतनी दूर लिकड़ गया कि वो घेर के लेणा मुश्किल है। शुरू तै डांडा बाज रहा है। सोच के देखना, जो शिक्षा आज बच्चों को ये समाज देता, के बणाओ सो इन बाळकां नै? इस शिक्षा से के बणाओ सो बाळकां नै? ये शिक्षा सिर्फ नौकर बनाती है। घणा पढ़ लेगा बड्डा नौकर, थोड़ा पढ़ लेगा छोटा नौकर, बनेगा नौकर। विद्वान नहीं बनाती है, नौकर बनाती है। जो हमारी सनातन की शिक्षा थी, वो विद्वान बनाती थी। पंडित जी ने कहा भी है, शिक्षा, कल्प, व्याकरण, ज्योतिष, निरुक्त, छंद, ये सभी वेद के ही तो भाग हैं। पहले ये समझणे पड़ें जब वेद समझ में आवै। शिक्षा, कल्प, व्याकरण, ज्योतिष, निरुक्त, छंद, इसकी जाण नहीं। श्रुति, स्मृति, महाभारत और समझे 18 पुराण नहीं। बिन सतगुरु के उपनिषदों के ज्ञान की कोई पहचान नहीं। बिन शिक्षा के मात पिता गुरु छोटे बड़े की काण नहीं। सतपथ, गोपथ, विधि, भागवत सब करतब निष्फल हो गया। आज बेईमानी में मगन रहे में गांठ गांठ में छल हो गया। जब वो शिक्षा ही नहीं मिलेगी तो वो भीतर बीज क्यूकर जागृत होगा? शिक्षा तो सरकार भी वा दे है, भिड़ते पढ़ा जा है, हम मुसलमानों के गुलाम रहे, फिर न्यू पढ़ा देंगे, फिर हम अंग्रेजों के गुलाम रहे। थू। अरे इतिहास तो आज आड़ै गाण लाग रहे हैं, तड़कै नहा के चले जांगे, इतिहास बण गया कि काल उड़ै भजन होए थे। रोज का इतिहास से तो बणन लाग रहा है। क्या इतिहास ये ही है क्या? इससे पहले ऋषि मुनि होए, वो हमारा इतिहास नहीं है क्या? उसनै कोई नहीं सिखा रहा है, ये बात सिखावां सैं। हर घर की कहाणी, कोई भी छोटा मोटा ऊक चूक हो जाए, चाची, ताई, बुआ, भाण भाजी जांगे स्याणे धोरै, हाँ दादा, हाँ दादा, देखिए के देखूं, म्हारै तो बबलू का बाबू बीमार पड़्या सै, भैंस नै काटड़ू गेर दिया, गां नै लात मार दी, क्यां में बरकत ए कोन्या। कागज पेन काढ ल्यो और लिख ले जियो। इस तै न्यारी बात नहीं सै उस धोरै भी, अर वो भी अपनी जगह सही है। वो के कहेगा, बीमार है उसके बराबर का सत ना जा ले ल्यो, जनावरां नै दाणे गेरया करो, गौ माता नै हरया चारा खवाया करो, खागड़ झोट्यां नै दाणा चराया करो, शनिचर नै तेल में चोपड़ के काले कुत्ते नै रोटी गेरया करो, एक गोले का सिर काट ल्यो, खांड घी भर के कीड़ नाल जिमाया करो। पढ़्या लिख्या हिंदुस्तान है, बुद्धि पै जोर दियो। के कह सै वो? वो न्यू कह सै, धर्म करया करो, धर्म की जड़ सदा हरी होती। उसके कहणे तै माणस कर देगा, ऊं करे कोन्या। कितै संकट आ रहा हो, जिस घर में ये काम होते हैं, उड़ै तो संकट आता ही नहीं है। अर कितै आ भी रहा हो, कितै आ भी रहा हो तो तड़के तै ये काम शुरू कर दियो, गारंटी है संकट भाज्या नहीं था होगा। किसी भी आडंबर में फंसने की जरूरत नहीं है, किसी के आडंबर में भी। As you gives, as you takes, जो आप देते हो प्रकृति आपको वही वापस लौटाती है, और दूसरा सौदा कुछ नहीं है। कर्म पर आधारित जीवन है, जो कर रहे हो यो भोगणा ही पड़ेगा, इसमें किंतु परंतु नहीं है। देखे, कितने ढाल का संसार है, किसे कै धन माया की मौज सै पर माँ कोन्या, माँ मरगी छोटे से की। किसे का कुणबा भरया पड़्या सै उड़े ताईं, उनकै खाण नै दाणे कोन्या, वो मरण सैं करड़ करड़, उनकै धन माया कोन्या। बहुत से राजा हुए जमीं पर गड़े हुए धन रह गए, अर बहुत सी माता पुत्र बिना घणे माता ए बिन रह गए, अर लख्मीचंद के धन माया के तो लाग्गे सन रह गए। सती फिक्र करे थी पति की उम्र के जब चार एक दिन रह गए। ऐ सजनो, खेल भी के है, क्यां का उलझ रह्या सै माणस। देख, ब्लाइंड रेस, सब क्यांए भौतिकवाद में पीसां के पाछै तो भाज रह्या सै। अर देख, चित खोल लियो और कान खोल लियो, ऐसी रेस, ऐसी रेस में सबने भाग ले राख्या सै जिसमें ये निश्चित है कि आप जीतोगे नहीं। कम से कम ये तो निश्चित है, ये ऐसी रेस है, इसमें आप जीत तो सकते ही नहीं। आगे बतला, और फिर भी भाज रहे हैं। ते मेरे कर्म, कुछ हासिल नहीं होणा, फिर भी भाज रहे हैं। खैर छोड़ो। गुरु मानस सब दुख कट ज्या। गुरु मान सिंह सब दुख कट ज्या। हे लोगो, गलत तो कोई जीव सै ही नहीं। हर एक जीव खुशी चाहता है, हर एक जीव खुशी ही चाहता है। प्रॉब्लम के है, किसे न्यू ना बेरा खुशी कड़े मिलेगी। कोनी सोचो घणे रुपये हो जाएंगे, खुशी मिल जाएगी, भाजा ही रहे है। 60 साल का हरामखोर जो रिटायर है, वो के करेगा फिर? सारी उम्र तो तड़के नहा के उड़े चला गया, सांझ नै आ गया, तड़के चला गया, सांझ नै आ गया। रिटायर होया जब 60 साल तै ऊपर का हो लिया, फिर के करेगा? मौत की बाट देखेगा। कड़वा है पर सच है। गुरु मान सिंह सब दुख कट ज्या। गुरु मान सिंह सब दुख कट ज्या। उस ईश्वर का गुण गाने से लख्मी चंद कह दाग धोए जा, गंगा जी में नहाने से। जो जोड़े जोड़े धन करे जमी में, वे जाते चले जमाने से। बोलो पिया श्री गंगा जी के करें दर्शन इसी बहाने से। चलो पिया श्री गंगा जी के करें दर्शन इसी बहाने से। ये तो ऋषि महात्मा कहते आवे। ऋषि महात्मा कहते आवे। के दुख की धर्म दवाई थी। लोक में इंसानों की गति करने। ओ, भगवान जो गंगे माई। लोक में इंसानों की गति करने। लोक में इंसानों की गति करने।